ले भाई दोस्तों, राम राम। मैं थारा मोंटी फेर आ गया हूँ एक नई वीडियो लेके। भाई बात सै नू, मैंने एक स्कीम देखी आड़े, मखा भाई इसकी वीडियो बनावांगे। आड़े सी आइए भाई, दिखाइए बैनर। पढ़ियो भाई, इसने के लिख रहा है, झटका भिड़ दे तो बोले, एक गोलगप्पा खाओ और लुगाई फ्री। तो मखा भाई लुगाई फ्री तो भाई, यो तो भाई तकड़ा काम हो गया। फिर लुगाई फ्री तो मखा फिर तो कोए रांडा ही कोन रहेगा। लुगाई फ्री है तो कोए रांडा ही कोन रहेगा, चक्कर ही खत्म हो गया। अच्छा, एक गोलगप्पा खाओ, बूढ़ा भी खा जाएगा, हैं? सारे हड्डी में हो गया, चार तो ले ले जाएंगे। देगा भाई, एक एक लुगाई। फिर जी में मेरे भी आई, मखा मोंटी एक तो तै भी खा सके। फिर मखा भाई अपना तो हो लिया था। तो भाई, एक मिनट, ले भाई। किसने काढ़ी है स्कीम? या स्कीम भाई, मैं भी आड़े आया हूँ पूछण खातर। यो संजय है गोलगप्पे वाला, इसने कोई स्कीम काढ़ी है, तो इस ते एक बार बात करांगे। एक गोलगप्पा, मन्ने भी कोन बेरा के है। राम राम भाई। राम राम भाई संजय, और ठीक सै? बढ़िया भाई। तो भाई, यो आड़े देख्या तेरा बैनर लाग रहा था भाई, एक गोलगप्पा खाओ और लुगाई फ्री। हाँ भाई, एक गोलगप्पा खाओगा नी तो उसकी लुगाई है, वा गोलगप्पे फ्री खाओगी भाई। उसकी लुगाई गोलगप्पे फ्री खाओगी? हाँ, एक गोलगप्पा है 50 रुपया का। भाई रांडे, या स्कीम तो फेल हो ली। ये तो लुगाई भी फ्री खुआवे। फिर भाई तन्ने नू तो लिखना था कि एक गोलगप्पा खाओ, लुगाई फ्री खावेगी। ये जिदे तो मेरा भाई पता है, यार, लुगाई फ्री में आप यार राजी हो गया, मैं क्यों रख के सोच गया, मैं एक तो तै भी खा जाएगा। भाई यार, एक बात के दो अर्थ निकला करे हैं, तो इस बात का बारे में डबल मीनिंग आदमी है तो है। तो या वीडियो भाई इसे मैटर में बनने लाग रही है भाई। एक गोलगप्पा जो खाओगा नी, पानी बाहर नहीं खिंडना चाहिए, जिस तरह पानी वाला खाना है, तो उसकी लुगाई गोलगप्पे फ्री खाओगी, वो चाहे कितने खाओ। पानी बाहर क्या मतलब, बाहर नहीं खिंडना चाहिए? मतलब मुंह मत है। मतलब एक गोलगप्पा खाना है और वो मुंह का पानी बाहर नहीं खिंडना चाहिए। गोलगप्पा पानी सारा भीतर आना चाहिए, अगला सारा भीतर जाना चाहिए। अगर उन्हें खाना है सारा, कहने का मतलब ये। अगर वो खा गया तो उसकी लुगाई फ्री खाओगी। अच्छा। किसी का ब्याह नहीं हो रहा तो उसका यारा प्यारा कोई दोस्त हो फ्री खाओगा। अरे मैं गई, मेरे तो और टेंशन होगी, मैं जिसका ब्याह नहीं हो रहा उनकी लुगाई कुकर खाऊंगी। ना, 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 इसका भाई यार दोस्त हो कोई भी, वो फ्री खा सकता है। मान लो खुद गोलगप्पा एक खा जाएगा तो उसका यार दोस्त फ्री खाओगा अपने तरह। तो मतलब के सौदा है, तो स्कीम काढ़ दे हो, पाछे वो 30 रुपया वाली स्कीम में फ्री एक हफ्ता, तो के सौदा है मतलब? है नहीं भाई, जिस तरह ये लोग 30 वाली स्कीम तरीन त मान ले, वो स्कीम तो चालू है, हाँ। बोर हो रहे थे, ये मान ले, ये भी स्कीम लगाई अपन, मान ले, इस तरह लोगां का भीतरला में जाग गया भाई, के सौदा है, गोलगप्पा खाओ, भाई लुगाई फ्री के मैटर इसका मान ले बन। तो फिर इस चीज तो यार समाज में के साबित करना चाहो तू, एक गोलगप्पा खाओ लुगाई फ्री खाओगी, उए कह देगी से ना भाई, मैं तो अपना बैनर लाने की क्या जरूरत है? नु कहण तो कोई कोन मानता। अच्छा, मतलब बैनर लगा के मनाने पड़े? हाँ, प्रूफ देना पड़ा लोगां ने भाई, के सिस्टम है यो। हाँ, यो मैटर है भाई। और ये 25 तारीख में भंडारे लाओ, तू के को सोना सा नहीं ईंट लिकड़ रही तेरे? ना भाई, 30 दिन हो है भाई, एक दिन आप फ्री खुआ देंगे नहीं जनता ने, तो 29 दिन तो अपने रुपये आने हैं। मतलब पीसे खातर खुआण लाग रहा था उनने, मतलब यो धर्म धुर्म का पुण्य का कोई काम कोनी। इसमें धर्म लगा लो, किमें लगा लो भाई, दुकानदारी हम के ला लो, तो तै लाओगा, दुकानदारी तो खा के जाएंगे यार। दुकानदारी चलाने का सिस्टम लगा लो, कुछ भी लगा लो, जो भी है थारा आगे है। हाँ। भाई, 29 दिन तो अपने ही हैं, एक दिन भाई भगवान का लगा ले, धर्म लगा ले, कुकरे लगा ले, फ्री खुआ दे। तो ईब का 25 ने फेर लाओगा? हाँ, ईब का 25 ने फेर लगावांगे। अरे इसका यो के लेना आ गया? अरे उन्हें तो जान दे, तो उरे ना जा। ओ बुरले का अगर बोले के आ रहा तेरा पातला है? पातला किम्मे कोनी आ रहा भाई। किमे तो आए पाओगा ना, तो ना, ना। 5-5 हजार, 4-4 हजार बताओ, भंडारा में गोलगप्पे फ्री खुआ दे लोगां ने। लो है नी भाई, ये जिस तरह यो अपन ये प्रोग्राम शुरू करया, सारे छोरे छारे सारे जाण लागे। अच्छा, या स्कीम कद तै चालू हुई है? या स्कीम भाई रेहड़ी का बैनर लाग जाएंगे, उसे दिन शुरू हो जाएगी। मतलब ईब भी मतलब शुरू कोनी हुई है? हाँ, शुरू कोनी हुई है यार, शुरू कर देंगे, बैनर लाग जाएंगे तड़के या परसों, बैनर लाग जाएंगे रेहड़ी पर। तो किमें स्कीम हो भाई तेरी, और बता दे, और फिर, भी तो। और फिर बतावांगे भाई, 25 तारीख तै पहले स्कीम चालू कर देंगे अभी भवानी खेड़ा बस स्टैंड पे। अच्छा। एक गोलगप्पा खाओ और जो उसकी लुगाई है वो फ्री में खाओगी, किसी का ब्याह नहीं हो रहा तो उसके यार दोस्त फ्री खाओगे, खाओगा एक के जना फ्री। अच्छा, या स्कीम है तो ले भाई, या स्कीम दी इसकी तो देख लियो, तो हम किसी लागी तरह जी करे तो आज। ठीक सै भाई, फिर हाँ? दादू राम, सत राम।